मुंहिंजो नालो आहे सोमा वासनानी। मां ॿिए दर्जे में पढ़ंदो आहियां। आज मां तव्हांखे ॿुधाईंदमि सिंधी साने छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरे नंढो निकितो घर खां तकिड़ो हथ सरस में छटी प्यारी टिक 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 टिक। हथ सरस में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। उते दिखाई वांगुरु अड़े रे बाबू संदसि दिखाई वायो तकिड़ो। बिजलीअ वांगुरु छोकिरो दौड़ियो। शींहं दिखाई साम्हूं वेहल। शींहं आयो टपदई पर छोकिरो चालाकी कई। हिकदम पेर लटी पियो। नदीअ ते मथां रखाई ओ छटीअ जी। छॾे टोपी आयो